हा। हा। हा, हा। नामदेव आगो काय? गरम गरम। काय हो? अरे, ओनू चाय दे दो आंग पहिले। चाय। चाय। ले लो, लगे दीदी, ले लो। दीदी गुजर, दीदी गुजर दे। ले लो, ले लो, चाय ले लो, चाय ले लो, ले लो, फटफट ले लो। पहले चाय दे देना। हा, पे दोनी, पे दोनी, गळो बी साफ होई जाय। गळो साफ करो, डबल कोक पीनो लागतो। हा, पिलो डबल कोक, काय घरी काय जाऊ। सांभळो प्यारे भाइयो, आ भजन छ। हा। सांभळे तो भजन छ। वा, वा। नाहीतर वजन छ। वजन छ। हाव। खरोखर छ। हाव। आपो वरखडी तांडेम आवगे। हाव, हाव, वरखडी तांडे। बापू चलेगो। हाव। रात भरेरो नामदान चालू छ। हाव। दन भर अन्नदान वेगो। हाव। खरोखर छ। हा, हा। और नामेन किंमत छ। किंमत। सेवाभायान भलामान विषय सामू वळ जावा। हा। कोनी काई? हा। चमकेर तो कामच छेनी। हा, गरजच छे। हा। ई चुकडाम जर हात घाले भिया, तो डर लागे छे। लागे ते। वाट जर आपण वाटेम चालेन, साईटेम जर चलेगे, हा, तो गाडी फस जाव। हा। खरोखर छ। हा। कर थाळी सेवाभायान बोलावा, भजन सुरुवात करा। ला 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 रे, ला ला सेवालाल। ला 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 रे, ला ला सेवालाल। सेवाभायाम ताकद छ। हाव। आपण देखो। हाव। मोठ्या मोठ्या घरने काचा। हा, हा। गरीबेन वळखाचा काई? ओळखेन। मोठ्यान मानपान दाचा। हा। गरीबेन मानपान दाचा काई? येई। मोठे जर आवगे भिया तो खुर्ची घाल दाचा। हाव या। आणि गरीब लोकून हेट बसार दाचा। हा। खरोखरच काय? हा। हा। पण आपल्यान बसारेर कोनी, सेन सन्मान चालेर छ। हाव रे। नानक्याई बी मोठे मोठे कधी मोठे माई म्हणजे काय 10 मिना होते? 10 मिना। आपण काय काय 12 मिना छ का? हा, हा। 9 मिना 9 दन शेतचा। हेच समाज। तरी बंगला हवेली कोण देकर भिया? हा। अरे फाटी तुटी झुपडी आपल्या कामी छ। हा। बंगला कामी छेनी। छे, छे। सकाळी भजन कच। हा, हा। मत देगो बंगला हवेली रे, हरी रे राम तारो बंगला बंदो खडेरो। हा। कोण तटा सोबरो? हा। सिजेरो। वा। जागो जाग उंदरेरी खोली रे। हा। गरीबेरो राम रखवाली। हावरी। भिया, गरीबेरो राम रखवाली रच। हावरी। काय आंगो? काय टाइम येगो काय? टाइम। हा, आंग 10 मिनिट लागलो, टाइम बंधन छ। हा। कसाई करायच्या? मत देगो बंगला हवेली। दारू पिवाळे जर रो, वर घर चोर कराई आयेनी। फोडेनी। फोडेनी। जेर घर टीव्ही नाहीये, हाव। वर घर चोर जायनी। जायनी। म्हणजे का? हा। दारू पिवाळे सार रात सोयनी, टीव्ही काही बंद। येनी। मत देगो बंगला। हा, उत्तम हजर। हा? जाधव। ए मार भाऊ समुती 21 रुपया दे मार, धन्यवाद, धन्यवाद। देखो भिया, चोर काई, दारू पिवाळे घर चोर काई आयेनी। आयेनी। आणि माटी काई सोयनी, चोर काई लुटेनी। मत देगो बंगला। धरतीरो आकाशेरी चादर ओढेन। हाव रे। धरतीरो बसाव सोयेच। हा। आपण काई बी आऊचे छेंडी छ। हा। हा, आकाशेर छेंडी छ, धरतीर वचारो छ। हाव रे। आपण ओढेन वर आधार सोई काई छे भिया। हाव रे। संगती मांगाचा। हा, मांगाचा। हा, ये जीवन सही वेनी काई। काई सही वेनी। काई सही वेवाळो छेई। हा। देखो, काटा जर भजगो भिया। हा। जीव कसा विष वे जावच रे। हा। ए बापूर आत्मा। हा। अग्निम बळगो। हा। बापेन चटको कोनी लागो काई? हा। बापू, हा। काटा भजो हे जनावर जीवन कतरा त्रास वियो। हा। आवडा अग्निर चटको लागो तो त्रास कोनी वियो काई बाप? हा। कत जान सोडो रे तू मलकेर माई। हा। घरदार छोड दिनो, मलकेन जान रेगो। हा। आज देखो बापू खेतेर जागली कररो, जागली। हाव रे। कोन तरस कोनी लागरी काई? हा। कोन भूक कोनी लागरी काई? काई छे। बापू, हाव। तार बाल बच्चा झुररे छ रे। हा। तार नात्या पोत्या तार सारू झुररे छ। हा। देखो आजो। हा। हमेन बोलजो। हा। पण बापू आय नकामो छेनी। हा। करतानी भजन केरो छ। माता देखे बंगला। हा, नारायण शंकर राठोड। ये मार भाई खरोखर राठोड छ। काई आगे शिक जागे काई भी आतम राठोड, राठोड। कना देखो रे, झटको ज्यादा वे पचे तो रे। वा, वा। हा। आवडी। हा, मोती रामसिंग जाधव। ये मार भाऊ साहब सुद्धा 11 रुपया दे मायचं। हा, रमेश दाशू, आशू जाधव। ओ भाऊ साहब सुद्धा 21 रुपया दे मायचं भिया। हा, शांतीबाई बळीराम राठोड। या, मार भोजन छ काई गो। हा। खरोखर याडी वा, तुमच्या तर जग गीतीये। हा, हा। हा, मी पेलवा डर लागलो तर दे ना। दस, दस। हा, हा। डर लागलो। माता दे भोबे गेला। हाव। आज साटाप जावस लोक साटाप। हा। एवढी साटाप जाईन नाही कोण वाटत। कोणी कोणी एवढी शे सलापेर घरचं एवढी साटाप जाईन, हम साटाप जायचा। हाव। साटाप गत वे जात। काय वे जाव? देखो। हा। मग को साटांगी ब्या कारखाने। हाव। मग कारखाना बी करू छु। साटाई करू छु। खेतरोई करू छु। डाळा डाळा किती कमी? कोणी खरोखर साटाप जाऊ छु। बर, बर। साटाप जाऊ छु। हा। साटांगी बिया। हा। गत कशी वेगी? हा। मुकरदम लोक टोळी करच। हा, टोळी करली ते। करली रे भिया। हा। साटान धरे जास कमी गोडी बी जाईनी। हा। देखो पिसा ले रोवणी आवस काई? आई नी। रोज के रोवणी आवस काई? मिठे टाकलेला था। देखो। बंडल। साटा एलपी आवगी। म्हणजे टोळी भरेर दन आवगे। हा। दसरा वेन जावच काई गो? हा। टोळी भरेर दन आवगे। हा, खरोखर तुम्ही आवाज चालू, थांबा। अशा प्रकारे ती भिया, हा। साटान चले गे। मन सळेखम वेगो भिया, सळेखम। हा, हा। हा। सर्दी वेगी, सळेखम वेगो। हा। पण कोरेन काय डॉक्टरेन मन काही केता कोनी सर्दी झाली करन। हा, हा। हा, मुकरदमे सोबत चलेगी। हा। मुकरदमे दवाखाने कुळे, लेबरेन दवाखाने कुळे दस, मुकरदम। घरेर मालके नाही देनी। हा। हा, तू घास तोड कसं मोळी, मोळी कमी पडता असं। हा। करतानी जे कोणी, हा। चलेगे भिया दवाखाने चलेगी मुकरदमेला। डॉक्टर कसं म्हण, बाई काय झालं? हा। मग गेला, डॉक्टर साहेब, मला सळेखम झाला। सळेखम झाला। ओ डॉक्टर कोणी करो, सळे हा, हा। सर्दी आणि साखर फरक रच। वा, वा, वा। तर थारी बच्चा। हा। भजन केरो छा। जाते लागू गणाई, आयो गोरी गोदा रे, ओते लागू जी माता रे। घडाई माय कोनी भाटा रे। जेस्ताव भाटा घडानी भिया। आओ। जेस्ताव वरो नाक मुंडो काढानी वस्ताव आपण पायान भाटा लगावानी। लगावानी। आओ। पायान भाटा बेसगो। हा। भजन वेगो। वा, वा। जाते लागू घडाई, आयो गोरी माता रे, जाते लागू घडाई, आयो गोरी माता रे। भाटा कुण फोडो भिया? वडिया। वडिया। ओरो कसो नाक मुंडो काढच? बरोबर लगे। बरोबर काढच अन पायान बसारच। हा। हा। जंगलेर माई भाटा रच, गोल भाटा रच, गोल। हा, वन भाटाच भाटा केव। वन भाटाच भाटा कच। हा। एक जंगलेम भाटा रच, वन सारी जग भाटा केव करच। हा। काई कच? भाटाच कच। वन झाड कोनी के काई? कोनी के। वन भाटाच के काई? भाटा। ओरो नाम भाटा। हा रे। ओरो नाम? हा। भाटा। जाते लागू घडाई, आयो गोरी भाटा रे। जाते लागू घडाई, आयो गोरी भाटा रे। भजन काई को भिया? आओ। एक झाड जंगलेम रच। सारी जग वन झाड, झाड। सारी जग झाड केव करच। आओ जी। वन चोट कशेर छ? कराडी ते काका। जे तार कुठे कराडी चोट पडेनी। बटे काई किंमत आहे। वो झाडेर किंमत येनी। आओ जी। झाडेर किंमत वच काई? येनी। अरे झाड हर एक चीज काम आवच। हा, हा। झाडे काई काई न बणता। हा, कवाड वेजाव, भिया, खिडकी। लकडी जळरी तो चुलेर सोबत। हा। चुले माई लकडी जर घाले तो आकार वच, अरे कतराई गॅस लगा, कतरी शेगडी लगा। हा, हा। एक दन लकडी बराबरी कोई करेनी, एक दन लकडीम जाणो छ। हा। एक दन लकडीम जाणो छ। कथानी कथा, जाते लागू घडाई, आयो कोनी भाटा रे, जाते लागू घडाई, आयो कोनी भाटा रे। साधू कतरा छ भिया? हा, हा। महाराज शेत छ। हा, शेत छ। शेत महाराज कोण केनी? हा, आपण गावण्या छ, आपण छे महाराज। महाराज छेनी। महाराज छ भिया तो। हा। केली ना? हा। विजू भाऊ केदिनो, शिकत शिका शिके राज घडाच। हा। शिका जेरी। सात पचोळी। हाव। ओर लार घेर पचोळी भिया। हाव रे। शिकून लागच। हा। आपण गावण्याचा आपण महाराज छेनी। हा, हा। महाराज तो घणे नाम छ भजनेरो। नाम। हा। आपण गावण्याचा। हा। देखो, सारी साधु, सारी जगेर माई साधु छ। हा। सारी जग साधु केव करिये। हा। जते लोक गळे मार रे नी, ओते लोक साधु केतु आहे। साधु केतु आहे। हा। तर थाळी तो चाला। हा। अशा प्रकारे ती भिया। हा, हा। झाडे पर कतरा वांदरच वांदर। घणेर तरी। हा? घणेर। झाडे? हा। वांदरच। हा। हो, हो, वांदरेर गत कसरच भिया। काय? नाळी नाळी गत रच। हा बोली। नाळी नाळी गत रेर बाद देखो। हा। अशा प्रकारे ती। हा, हा। वांदर देखो झाडे भिंड झाडे पर। हा बोली। वांदर? हा, हा। झाडे। करतानी भजन केरोच। हा। वांदरेना शिका जरा देणु रे, या पाळे दास जरा देणु रे। वांदरेना शिका जरा देणु रे, या पाळे दास जरा देणु रे। वांदरेना शिका जरा देणु रे, या पाळे दास जरा देणु रे। हा, वांदरेर शिकार गरज पडच काय? गरज छे। गरज छे। हा, हा। हा। वांदरेर गरज छे भिया। हा। पिलपिला गोदर माई लेलच। हा। अन झाडे कतरा हिंडच। हा, एक फांदा परती, वो फांदा पर, वो फांदा परती, ये घरे पर, ये घरे परती, वो दिवाळे पर। हा। कोण शिकार गरज छे काय? गरज छे। गरज छे। बालबच्चा। वांदरेना शिकार। घर कसो बांधस? बारकी चिमणी पण मिठो, त्या घर बांधस। कसो सुंदर घर बांधस। घणोच मिठो। एखादी आमदार बांधे, एखादी मंत्री बांधे, एखादी कोईच बांधे। हा, कसो घर बांधतो आणि आपल्याला, आपण हातेती बांधायचा भिया। हा। कोण निसतं देखो, चोचीती बांधायचं। हा बरी। केती? हा। तर थाळी कचा। हा। वांदरेना शिका। गरज छे भिया। आपण देखू लागच। आपण के बी दोहा नाकरे कोनीचा। वा, वा। हा, आपण देखे तर आपण घरमेती आमेले तर आपण परभणी जिल्हा सोडून आमेले। हा, बरी बाई। हा, आपण सुधारले रे, आपण भरले रे, निकळ जायला। हा, हा। वांदरेना झाडे पर कुदरे वांदर, पिली पिला गोदेर माई घालन। पिटी केरी गरज बांधणू रे, पिटी आवडी चिमणीची केरीच। हाव। हे नांदर केला गो। हा। तू आता होत, आता होत, होत, वाचा करूची केला गो। हा, घर बांधलेली। घर बांधलेली केला गो। वा, वा। वांदरेन रीस आली रीस। हा। वांदरेन कमी रीस आईन ब्या, रीस जर आईन कितरी कितरा होत का? हा, हा। खरोखरच। हमार ध्यान दबाय तो वांदर। हा। करता आईन तो वांदरेन वाटून जावं लागत। हा, हा। करता आईन भजन कसं? वांदरेना। कमी रिसाई हे काई? हा? हा। देखो, एक दन कस गत वेगी भिया। हाव। मार नवीनच वाया हियो। हा? मारो नवीन वाया हियो तो काई गत वेगी? हा? मारा पाय पामणा। हा, पामणा आय। पामणा आय। हा। पण यूट्यूब पे बात झाली छ। हा। खरोखर भिया। हा। भियार घर, भियार ससरो आयो। हा। मार भियारच कुछु आ। हा। मारो कोनी कियो। हा। मार भियारच कुछु, यूट्यूब पे बात जारी छ, मारो सरपंच। हा, तार बना दुसरे का। खरोखर। हा। हा। मार भियार नवीन वाया हियो। हा। रोहिदास भियार वाया वेगो। हा। अब एगो तो एगो भिया, गत कसी वेगी। हा। रोहिदास भियार ससरो आय घर। हा। अब घर आय तो आय रोहिदास भियार बाप जरा चापटर। हा। मार रोहिदास भिया खेते फळी पेर मेलो 7 एकर। हा। 7 एकर फळी भिया, मार रोहिदास भियार बाप सारी दन वांदरे पर दबा, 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 कमी पैसा ले जायचं। वा। खूप हैरान वेगो। हा। पामणा आवगो सांजेर पारगीन। हा, सोगो घरे मारताय। सोगो। हा। सोजायेर बाद भिया। पामणो सोगो बाजे पर, रोहिदासेर बाप सोगो हेट। हेट। जमी पर। जमी पर। हा। गत कसी वेगी? हा। सोगो तो सोगो। येन पडो सपनो रातेर 12 वाजता। हा, रोहिदास भिया बापेन पडो सपनो। 12 वाजता सपनो पडो जको पडो, पडो जको। पडो सपनेर माई। काई केरो? हा। हा। उतर केरो तू हेट। हा। उतर। आ पामणो केला। पामणो नवीन नेमकाच बेटो आणि येरो बकणो सुरू येरो। आवनी, म नेमकाच उतर सुतो तू केला। म नेमकाच आ बाहेर बाथरूमेन गो केला गो, बाजू पाच सोगो छु। हा। आणि पामणो हानू का येन वाटो का उ बकरो। हा। आणि देखरो। हा। उ बकन ई देख। हा। कथानी भिया। हा। ई काई करता? उतर। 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 हा, उमानी तो बात मानी तो गुलो। हा। उतर। हा। पामणेन वाटो मनच केरोच काई को। हा, आला। रोहिदास भिया डोकरा। हा। हानू केन रोहिदास भिया ससरो हानू हानू जाय। हा, उतर। उतर। हा। न आगे शिको भिया काई कछ? हा, निकळ। निकळ। निकळ रोज निकळ। निकळ। काय तर घर पग मेलो। हा। निकळ। हा। बापू गेला। वाटी लार देखन आंग जाव। होटो फरन दिटो तो होटो फरन देख। ही काई का होटो फर? हा। आज रोहिदास भिया ससरो होटो फरन देख। हा। आज गती गजाज भिया। हा। होटो फरन देखणू ना। हा। करतानी भजन केरोच। वा। वादरे नाशिक जाधव रे। वांद्रे शिकदेर काम छे। हा। वांद्रे कचरा जे आहे ना, वांद्रे कचरा जर झाडे टाकून वांद्रे जर उतरो, हा, वर रातभर उतरे, सात दन उतरे देवालो छे। हा। उतरे तच काई? हा। कोई केरी कमी न केवा लागत। हा। टाइम आहे गो? हा। ये बघ या टाइम, टाइम आहे बंधांचा। या धो, या धो रे दयाळू मनाने, या धो देवा माया, माया। जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर।